ले देखे, गांव के कोटवार, गांव के कुछ काम ला करना हे त कहूं डाहन बिल्कुल कोटवार ला बलाना जरूरी हे गा। ओकर मारे दिमाग खराब होगे। ए पारा खाल्हे पारा गे रहेंव, ओ डोकरी कहाथे, मंटोरा बाई हे, ए, ए कोटवार, आ तें हा, का हांका पारत हस, का करत हस, मोला समझ नइ आथे। तें आज के बाद ना हमन मुहाटी म पारबे कथे ले। मैं कहेंव वहां बर गोरसी ला देबे, उही करा पारत रहे रहूं। अइसे त आय गा, ए देख ना हमर के छोटे टूरा, मोर संग सुतथे कथरी म मुतथे पिया। देखे, हमर घर के बाई भड़क गे। कस वो, तीन-तीन चार-चार झन लोग लइका होगे, हैं? या बिस्तर ले गिला करत हस, बिस्तर ले गिला करत हस कहिके। मैं कहेंव टूरा ला, जा रे तोर दाई संग सुतबे कहेंव, त मुते ल बंद कर दिस साले ह। ओकर मारे हम परेशान होगे। चल रे भइया, ऊपर पारा जाना हे, हांका ल पार देना हे, मौली माता के दरबार में लोक दर्शन प्रोग्राम होवत हे, देखे बर जाना हे, कोई पी खा के नहीं जाना हे, शांत स्वभाव से देखना हे। अरे झुमका गिरा रे बचेली के बाजार मा, झुमका। अतक बड़ संहत आदमी नहीं दिखत तोला रे। अरे देख के चाले कर तें हा, तोर आँखी नहीं दिखत हे। अरे पिए हस त तोर जगह म पिए रह। त तें इसने बात करबे मोर से? पड़ही थोबड़ा म, चीची करबे कपड़ा में। बड़वा बोलइया, मैं कोनो नहीं जानस, गांव कोटवार हूँ, अतक बड़ आदमी नहीं दिखत हे, देखत। मोर करा अंते तंते बात मत कर, पावर हे एकर मतलब कुछ भी बोल देबे का? परही सैंडल में, लटकबे हैंडल में। अरे बाप रे। अरे, अरे यार, तें हरस यार। आ, त हो यार, मितान गजब दिन में मिले। बड़ जबर धोखा हो गिस, अभी मारपीट हो जा रहा थे, नहीं ले देखे। दे दनादन दोए दोए। कई ठोक नारियल लागतिस, कई ठोक नींबू लागतिस। अरे हाँ। हे नहीं रे? हाँ, हाँ। ऐसे बंधन लगा, अच्छा नहीं लागतिस, अभी देवता झुक पे। अउ सुना, सब बढ़िया, गजब दिन में संग रे का, कहाँ आता जाता तो तोर तो दवा नहीं रहा है। का हे, पिताजी मन ऊपर चले गए। हाँ। अब ओकर परंपरा ल त निभाय लागही। हाँ। हे नहीं रे भाई? ते दे कोटवारी बूता चला दे रे भाई। अरे तोरे काम बढ़िया हे भइया, ते सरकारी आदमी होगे हस। अब हम तो ये दे गए गा। भाई गे। शोले में शोले होगे, दिल मेरा डोले होगे। भाई गे, भाई गे, भाई गे। ओकरे सेती सियान मन कहे, नशा नाश के जड़ हे संगी, एकर पीरा दुखदाई हे कथे। कई झन मन तो पिए थे, गोड़ हाथ नहीं चले रहा हे। ए बसंती, गोंदली या प्याज ला तो पीथू। ऐसे चलाथे, ज्यादा पीत परे हे ऐसे, तन आधा अवघट रद्दा में मितान। हाँ, हाँ, हाँ। पानी, पानी कहाथे, कुकुर आथे, गोड़ उठा के पानी पिया के चले जाथे, लो मालूम ही नहीं साले। हाँ, अमृत देथे। अउ कैसे, का हाल चाल तोर जी? अउ सब बढ़िया हे, तोला गाँव में बिकट गजब सपना हे यार, गजब सपना हे। कैसे जी? गजब सपना हे। अरे कतक भल कतक सपना हे यार। हैं? हाँ? मैं कोटना में बूड़े हूँ, ते चासनी में बूड़े हस कहीं। हट। ओकर ले गजब हम तोला सपना हे। अरे कैसे जी? ए जी, ते मोला चाटे, मैं तोला चाटे हूँ कहीं पे। रे, रे। साले हम लोग वहाँ चटी चटक बात ला करबे यार, तहूँ बड़ गजब। अरे ना ना रहन मितान। हाँ, हाँ, हाँ। त जनौला घलो खेलन यार। अरे हाँ, हाँ, जनौला खेलन, हाँ, हाँ, हाँ। मैं पूछूँ जान डारबे? अरे ले ले, पूछ, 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 हम जान सकबो त बताबोन जी। ओ बड़े भैया, अमर श्रीवास पुरस्कार रखे, पुरस्कार। अरे? ते जीतही ना? हाँ। हैं? हाँ। कल एक ठोक नारियल। हाँ, हाँ। अउ तीन ठोक नींबू। अच्छा। हे नहीं? त वो हमर ऊपर काटही का? नहीं, ओला अचार डाले बर हे। अच्छा। ले, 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 पूछ, मैं जान सकूं, जान सकूं। ले, तीन गोड़ के तितली नहा खोर के निकली, समोसा ए काय जाने जान ले। वाह, तेरे कहाँ के बुद्धू, ते हा खुद पूछत हस, ते खुद बतात हस। अरे, मोर दिमाग चक्कर बक्कर होगे का जी? ले, अब दूसरा पूछत हँव रे। नान चुन टूरा ह कूद कूद के पार बांधे, सूजी धागा ए काय जाने जान ले। ले न बता ना। अरे, ते खुद पूछथस अउ ते खुद बताथस जी, सूजी धागा ताय। अरे, हव कहे? तब का? ले ते पूछ यार, मैं तो गड़बड़ हो जाता हूँ मैं। ले, मैं पूछत बताबे ते। ले। मरे भैंसा ल बीड़ी पियत देखे हस? अच्छा, पागल समझथस बे ते हा? अरे ते पागल, पागल नहीं बोलना। आधा ते पागल, मैं पूरा पागल। अरे वही पागल खानदान के हमन पागल। पूर्वज मन महापागल। चल ले, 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 बता ना, बता। के ते ह मरे भैंसा बीड़ी पियत होही बे। अरे, ए दे मैं बीड़ी पियत हूँ। हाँ। रेंगत हूँ। हाँ। अउ भैंसा ह मरे हे त मरे भैंसा ल बीड़ी पियत नहीं देखहूँ जी। अरे मैं कैसे भैंसा बीड़ी पीथे कहत हूँ? आदमी पियत देखत। त? ये हरे गा। अरे, जीत गे। चल ले, एक ठन अउ पूछत हूँ गा। ले, ले। वाह रे प्रभु के रचना। हाँ। अउ मांसे मांस ला कोचकना। काय ये? ले जाने जान में बता। ज्यादा पिए म तोर दिमाग करेक हो गे हे का? अरे मोर दिमाग करेक नहीं होय, ते बता ना जी। वाह रे प्रभु के रचना, मांसे मांस, ये का हरे बे? देख, हाँ। हमर मन बर भगवान कोन ए? भगवान। कहीं तबीयत खराब हो गे, हाँ, दुर्घटना हो गे, डॉक्टर, कहीं डॉक्टर। डॉक्टर भगवान नहीं। हाँ, हाँ, हाँ। त उही प्रभु के रचना हे, उही हमर बर भगवान हे। हाँ, हाँ। त वाह रे प्रभु के रचना, अउ हाँ। मांसे मांस ला कोचकना। अच्छा, सूजी देथे। जब सूजी देथे, त मांसे ला कोचकथे। अरे, अरे यार, अतना ले जान लगे यार। त यार, अरे यार। सुन ना मितान, मैं एक ठो पिक्चर बनात हूँ एक नंबर। अरे का पिक्चर यार? हीरो खोजत हूँ मैं ह। अरे मोला ले ले नी यार, मोला ले ले, हीरो का खोजबे ता? गजब के दिखबे यार गऊ। हाँ, हाँ। पैसा खरच में ही। गऊ। ले ले, ले। लड़की रथे। हाँ। हीरोइन। हाँ, वो तो हर पिक्चर में रथे हीरोइन। है नी? अउ एक लड़का रथे हीरो। हाँ। दोनों झन के मया पीरित के गाना चलत रथे। चलत रही। बोलो। दोनों झन के मया पीरित के गाना चलत रथे। हमर मन के। हाँ, लड़का हा लड़की ल बोलथे। हाँ। का कथे जानथस? का कथे? अउ टूरी जनम तोला गढ़े हे, गढ़े हे, अउ ऊपर वाला भगवान। ए, सुनत हस जी? सुना ना जी। ऐ हाय लबरा, तेरे प्यार में मैं लबरी हो गई। ऐ हाय लबरा, तेरे प्यार में मैं लबरी हो गई। जब ले तुम्हें देखा ना राजा, थोड़ा सा चित्त कबरी। अउ टूरी जनम तोला गढ़े हे, टूरी जनम तोला गढ़े हे, ऊपर वाला भगवान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटथे मोरो परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटथे मोरो परान। टूरी जनम तोला गढ़े हे, टूरी जनम तोला गढ़े हे, ऊपर वाला भगवान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटथे मोरो परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटथे मोरो परान। एती बेती तैं ह रेंगथस, कनिहा तोर मटकथे। एती बेती तैं ह रेंगथस, कनिहा तोर मटकथे। तोर मया मा ये मोरे रानी, जीव हा मोरो धड़कथे। तोर मया मा ये मोरे रानी, जीव हा मोरो धड़कथे। अब कतनो तोर दीवाना हे, हावे, हावे। दीवाना हे, अउ बुढ़वा अउ जवान। हावे ना। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटथे मोरो परान। बड़ सुघर तोर चेहरा वो, छूटथे मोरो परान। त कइसे पगला टाइप के हाँसथस यार? अरे नाचत नाचत जो हीरो रथे ना, हाँ। ते पद डारथे। अरे? विही का तो टाइटल लिखे ही बे। अरे का टाइटल? हर झन पगला पद डारथे। अरे। पिक्चर के नाम। देख तोर पिक्चर ला रहन दे। मैं एक ठो फिल्म बनात हूँ। अरे? ओमे काम करबे का बता? हीरो, हीरो, हीरो रहि जा, हीरो। मैं? तबे एकदम कुत्ता टाइप के लगबे ते। हीरो में, हीरो में। मस्त, मस्त, एकदम जज्बे के। कुत्ता के ते में चाप दे रहते, वो बॉडी में 14 इंजेक्शन लगती, समझ आ जाती। अरे हीरो, हीरो टाइप के लगबे कहा। हाँ, ले। अब तुंहर मो का हे, हीरो हीरोइन के फोन में वार्तालाप होही। अरे जान ला डानी बनाना हे, डान ला जानी बनाना हे। हाँ। लड़की ल जान बनाना हे। हाँ, ले, ले। समझे? हाँ। फोन में वार्तालाप होही शाम 6 बजे। हाँ। खंडहर में आना मिलने को। अरे बाप रे। मिले वाला ही। हाँ। हीरोइन। अरे बाप रे। दोनों कोई खंडहर में पहुंच गया। पहुंच गए। ते हीरो हा हीरोइन के जरा से तारीफ कर देबे। हाँ। ओकर सुंदरता के बखान कर देबे। हाँ, हाँ। बरबट्टी जैसे बाल। अरे बाप रे। बंगाला जैसे गाल। हंसिया कोकड़ी जैसे तेरे नाक। एकदम तारीफ कर देबे, ते तारीफ कर देबे। अइसने कहबे त कइसे वो भड़कही नहीं बे? हीरोइन भड़क जाही। हाँ। क्रोध में आगे माता हा। अइसे निकालही चक्कू ल भोंग दिही। वो जगह हीरो ते मर जाबे। मरे वाला पिक्चर हे बे। त मोर फिल्म में हीरो ल मरना हे अउ अवतार नहीं लेना हे। वो तो मैं खंडहर तक हाथ भी धरे नहीं हूँ। अरे त उही का तो टाइटल बनही ना, खंडहर में कुत्ते की मौत। चल बे, हमला साले बा कुत्ता बनाथस। ए, सुन ना। हाँ। ते तइसन में बिकट भविष्य तोर लंबा हे पगला। हे नहीं? तैं तो नेताजी बन जाते बे। हाँ? नेताजी बन जाते। मैं हाँ? गांव के विकास करते। अरे, मैं लगहूँ यार नेता टाइप का। एक नंबर दलाल टाइप से लगबे। नहीं, बन जाहूँ, बने बा। अब बनाहूँ त बन जाहूँ जी। त ते काबर उदास दिखथस त जी? हैं? उदास कइसे दिखथस? अरे, भारी बड़े टेंशन यार, भारी बड़े टेंशन। अरे, कइसे जी? का बताओं, सब हमर संगी जहुरिया मन हा, हैं? पढ़ लिख के नौकरी चाकरी में हे। हाँ। उकर मन के बिकट फोटो में, अखबार में फोटो आथे। हाँ, हाँ। हे नी? आथे तो। आथे ना? हाँ। ये करिस, वो करिस, ये हो, अइसे हो गे, ये मान्यता प्राप्त हे, अइसे कहिके। हाँ। हमर बाबूजी भड़क जाथे। अरे, कइसे? कइसे? आज तक ले ते का करे हस? एक ठन काम नी करे हस, मोर नाम रोशन नी करे हस, एक ठन फोटो अखबार में फोटो नी आय तोर, अइसे कथे। हाँ। मैं उही टेंशन में हूँ यार, कइसे अखबार में फोटो आही कहिके। एक नंबर में। मैं तो इतना फारम भरे हूँ, इतना फारम भरे हूँ, ये वो जे निकलिस तेमे वैकेंसी फारम भर देंव। त फारम में का का भरे? हैं? पूरा भर देंव, नामे नी आइस अभी तक ले। रिजल्ट भरे? प्रमाण पत्र हे रे, पढ़े ते का? उही छत नहीं हे ना। अरे? पढ़बे नहीं करेंव त कहाँ रही, उही में फेल हो जात हूँ। त साले ते का नौकरी में लगबे बे? अब का हे, पढ़े बर गेंव यार, गे जात भर ले। शनिवार के गेंव 12 बजे के बाद, स्कूल बंद। हाँ? एतवार के गेंव बिहने ला बासी खाए आंव। स्कूल बंद, मोर मगज खराब हो गे, सोमवार के फाइनल कर देंव। अरे मोर बाप, शनिवार के हाफ डे रथे, 12 बजे स्कूल बंद हो जाथे, इतवार के शासकीय छुट्टी रथे, केते आही बे? अरे त पैसा घलो पूरा महीना के लेथे। तोर अपन साले दिमाग वाला। ले मोर बाप, ते अइसे कर, फोटो में आना चाहिए नहीं, स्पेशल। हाँ, फोटो में आना चाहिए। मोबाइल मन में आना चाहिए नहीं तो चित्र। हाँ। अइसे कर, एक खंभा दिखत ना? हाँ। खंभा दिखत हे? अउ पटका भी धरे हे। पटका धरे हूँ। अउ फांसी लगा। तुरंत फोटो आही अइसा बड़े जगह। कहूँ मोर फोटो आ जाही तुरंत। नंबर। अरे खंभा में फांसी लगाहूँ, मरहूँ त मैं काला फोटो ल देखहूँ गा। बड़ा पूछा आदमी हस यार, ते अंते तंते बोलथस ते। त मैं मर जाहूँ त काला मोर फोटो ल देखहूँ गा। अरे हाँ। हट, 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 अइसे कर ना, ते नेताज बन जा। हाँ। हे नहीं भाई, अउ मैं हा गांव के आदमी, नागरिक। अच्छा। समस्या के समाधान करबे। तो ते गांव के नागरिक। हाँ। मैं हा नेता। अच्छा, ठीक हे ना। तो आप मन के बीच में नेताजी आहे, थोकिन जोरदार ताली हो जाए हमर नेताजी बर। चंदन हे, बंदन हे। चल, पूरा मैं बन गेंव नेताजी। पूरा कॉस्ट्यूम रखे रथस, मतलब कुछ भी कहूँ जगह बन जाबे। अरे कुछ भी बनना हे, धर के चलना हे। ले, हमर नेताजी के दो शब्द मुखारबिंद से सुनबो संबोधन। तो नेताजी से निवेदन है कि आप दो शब्द उद्बोधन में बोलो। बोलिए भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। हमारी मांगे। जय माता दी। का मांग करे ला? ले न पहले उद्बोधन। आज के इस क्रियाक्रम के। कार्यक्रम कथे, कार्यक्रम। क्रियाक्रम नहीं कहे, जानू मन नहीं कहे कथे। धोखा ए, धोखा। हाँ। रब ले धरे, खब ले पकड़े। हाँ। सब दलगा। हाँ। आज के इस कार्यक्रम के मुख्य अतिथि हम खुद स्वयं हरन। ताली, ताली, नेताजी जिंदाबाद। साथ ही साथ ये कार्यक्रम के अजगर महोदय। अध्यक्ष महोदय नेताजी, अध्यक्ष, अजगर नो, लील डारबे मोला, लील डार। धोखा ए, धोखा, सही धरे, सही पकड़े। आज के इस कार्यक्रम के अध्यक्ष महोदय, माननीय सरपंच महोदय, ग्राम पंचायत सिंगारपुर, अउ हमर इहाँ उपस्थित हमर करुणामय ममतामय माता मन ला, संगे जहुरिया नौजवान साथी मन ला, भीष्म पितामह बरोबर इहाँ के जम्मो बुजुर्ग सियान मन ला, अउ लव कुश बरोबर इहाँ के नान्हे नान्हे बाल गोपाल बरफ चुसरइया लइका मन ला, ये नेताजी के सादर जय जोहार हे। ताली, ताली, अउ गाड़ा नेताजी। गाड़ा प्रणाम। ताली बजाओ, मच्छर नहीं झूमे, टेंशन मत ले। ओ बरफ ल निही चुचरन कहत, लालीपॉप ल चुचरबो कहत लइका मन। कइसे करबो? नहीं तो 5 रुपया फेविकोल ला, 5 रुपया ला, अउ बाबा जी ठुल्लू धरा। कलेचुप होही तब। अरे यार, ते मोर उद्बोधन ला होबे नहीं करन देस पूरा, ते काला खोदथस जी? कुछु नो हे, कुछु नो हे। कुछु नो हे। तो इस खुशी प्रकार से हाँ। मुक्तिधाम बना हन, ओमा अभी तक आदमी मन सुतेल नहीं गे हे। छेना लकड़ी रचा हे, मोरे अगोरा करत तइसे लागत हे। ए, एती वती कहाँ जात हस ते हा जी? काला खोदथस तेला बता। अरे कुछु नहीं ना जी, कुछु नहीं, कुछु नहीं। मैं देखत हूँ ना। ले आगे बोलो। तो हाँ। जिस प्रकार से हाँ। हम आए हन, तो तुम्हर यहाँ के हाँ। सब समस्या के हाँ। निपटारा करबो। हाँ। रहा तो एती आ, नहीं तो खाना खाबे पतरी में, पेशाब करबे कथरी में। सोझ बाय रहा ना यार, काय एती वती तुलुल मुलुल, तुलुल मुलुल करत रहिथस। अरे काला खोजत हस तेला हमला बता, हम निदान करबो। ओ का हे, गरीब हन गा, हमन गरीब हो गए हन। अच्छा, हाँ। तो जोन 7 करोड़ के धान ला खाए मुसवा ना, हाँ। उही बिला ल खोजत हों कते कर हे कहिके। ओ कहूँ ये कम से कम एक लेड़ी भी मिल जातिस। मुसवा लेड़ी? हाँ? तो कम से कम लाख, 2 लाख के, 1.5 लाख के तो होतिस, मोर बैलेंस सुधर जातिस कि मैं देखत हूँ। त खोजे म भी मुसवा मन नी मिलत हे। कब मिलही? कदे बिला म छुपे हे ते। हाँ। ठीक हे, हाँ। अइसे करबे, मुसवा कब मिलही? हाँ। जब भादो म गणेश जी आही तब मिलही। अच्छा, संग में धर के आही त। मैं भी खोजत रहे हँव, मैं कहाँ हे मुसवा हे, कने कइसे कही। हैं? हाँ, तो नेताजी, समस्या ये है कि हमर गांव में दीदी मन, महतारी मन नहाय ल जाथे त निर्मला नहीं, निर्मला के नाम मत ले कर, स्पष्ट में। हैं? निर्मला मोर सेटिंग रहिस जी। काबर ते बेटिंग करत होबे? ओकर मोर ननपन के संगवारी हरे। हाँ। आगे दिन बादर बर बिहाव के, जइसे जइसे उमर ढलिस त, हाँ। होगे दिन बादर आगे बर बिहाव के बेरा, हाँ। ओकर बिहाव दूसरा सन होगे, मैं मुंह ताकत रहि गेंव। निर्मला घाट बोलत हँव, निर्मला घाट अइसे। अच्छा, निर्मला घाट के बारे में बोलत हस। निर्मला घाट के निर्माण करवाबो अउ बहुत जल्दी करवाबो, हम अभी से घोषणा करत हन। फेर अइसे करबे, मैं भिखमंगा टाइप के आहूँ अभी, हाँ। कुछु नी दे सकहूँ। हाँ। बेसरम चितावर ला के झुग्गी झोपड़ी तनवा देबे। हाँ, नेताजी जिंदाबाद। सुन ना, हाँ। ओ हमर पेराट में एक ठो कुतरी हे, जेचकी होय। हाँ। ओकर सट्ठी करा देते ना, अउ आधार कार्ड पीला मन के बना देते। ठीक हे, ओकर नेरवा झर गे हे। नेरवा ला देख लेबो, काट देबो ना। ठीक हे, ओकर सट्ठी बरही करवाबो, अउ आधार कार्ड घलोक बनवाबो। ठीक हे। तोरो बनवाना हे का मृत्यु प्रमाण पत्र? नहीं, मैं अब सोचत रहे हँव नेताजी कि मोर बेटा के बिहाव होतिस तब कुछ राशि वाशि दे देते, धूम धड़ाका डीजे वीजे लगा देतेंव। अउ ये बड़े भैया अमर श्रीवास के गा हाँ, हाँ। प्रोग्राम ला टिकान के दिन लगा देतेंव, त थोड़ा से अमाउंट ला बढ़ा के दे देतेंव। अरे ते ओकर बर फिकर झन कर जी। मोर बेटा बर, बेटा होही तेकर बर बिहाव खर्चा ल हम देबो। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। अउ बेटी होही त? वो तो चूल्हा फूके जे, ओला का अइसने घुमा देबो टिका अइसने। अउ का? अरे वो चूल्हा फूकइया नो हे ओहा। अरे हमर बेटा कुल के दीपक, ते का जानबे जी? बेटा बेटा करत हस। अरे बेटा मन कब धुतकार देथे तेला ते जानत हस जी? अरे, हैं? हमला कभी धुतकार नहीं सके। अरे आज आगू बढ़त हे बेटी मन हा। हाँ। सबो चीज में आगू बढ़त हे, पढ़ाई लिखाई, डॉक्टर बनत हे, हवाई जहाज चलात हे, आकाश मार्ग में, अंतरिक्ष में, सबो काम ला बेटी मन करत हे, आगू आगू बढ़त बेटी मन हा। अउ ते बेटी ल कमजोर समझथस ते हा। बेटी मन होना बड़े गर्व के बात हे, मैं तोला बता देथंव। बेटी आगे कहिके ते रोबे तोबे मत, रोबे गाबे मत। बेटी बेटा म अंतर नहीं समझना। बेटी बेटा म अंतर नहीं समझना हे अउ बेटी ला बिल्कुल बढ़ावा देना हे हमला। ठीक हे? ठीक हे, ठीक हे। काबर? फूलों से आंगन को सजाती है बेटियां, घर की आंगन को महकाती है बेटियां। स्पर्श अगर खुरदुरा हो तो रोती है बेटियां। बेटे तो एक ही कुल का दीपक है, पर दो दो कुल की लाज धोती है बेटियां, दो दो कुल की लाज धोती है बेटियां। कि बोए जाते हैं बेटे, कि बोए जाते हैं बेटे, पर उग जाती है बेटियां। खाद पानी बेटों पर लहलहाती है बेटियां। अजी कई तरह से गिराते हैं बेटे, पर संभाल लेती हैं बेटियां। और कई तरह से रुलाते हैं बेटे, पर रोती है बेटियां। अजी एवरेस्ट तक ले जाते हैं बेटे, पर चढ़ जाती है बेटियां। और पढ़ाई करते हैं बेटे, पढ़ जाती है बेटियां, पढ़ जाती है बेटियां। कुछ भी कहो, मगर अच्छी होती है बेटियां। सही बात कहे मितान, मैं आज ले ना मोर बेटी ल पढ़ाय चालू करहूं, काबर के जीवन के कोई ठिकाना नहीं हे मितान। राम नाम सार हे, बाकी सब बेकार हे। बस भाव भजन करते हुए अपन बेटी ला अच्छा शिक्षा, अच्छा ग्रहण कराना हे। एकरे सेती जिंदगी के नाम राम के नाम लेना हे। हाथ जोड़ ले मितान। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। सही बात हे संगवारी हो, जब 84 लाख योनि ले भटक के हम मानव तन पाथन, त वो परमात्मा ल का कथन कि तोर नाम लूं भगवान, तोर नाम लूं कलयुग में आके, फेर लेकिन भुला जथन। कथे ना, एक घड़ी या दो घड़ी पुनिया दो की आज, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध, कथे संगवारी हो। तो आवव, ए भाग मानव तन मिले हे, तो बिल्कुल एक भजन के साथ साथ ताली बजाते हुए अपन जीवन ला तार लेथन। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते राम, कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम। कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते राम, कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते राम। सभी लोग ताली बजाते हुए। जीवन के कोई ठिकाना नहीं हे संगवारी हो। कतक बेर हमर ऊपर डहर ले यमराज आ जाही, श्वास के सुतरी खींच दिही, नहीं कर हमर राम नाम सत हो जाही। सही बात हे कि नहीं बेटा? सही बात हे, सही बात हे। अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, मोला बना देते पंछी के पाखी। अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, मोला बना देते पंछी के पाखी, ये पंछी के पाखी, ये पंछी के पाखी, ये पंछी के पाखी। तरिया नदिया ढोड़गा मोला बना देते राम। सही बात हे भगवान, अगर तरिया नदिया ढोड़गा बना देते, कोनो बइठ के अपन प्यास ल बुझा लेते, त मोर जीवन सार्थक हो जाही, सफल हो जाही। तरिया नदिया ढोड़गा मोला बना देते राम। कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेते राम, कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेते राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला सइयां बना देते राम। कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते राम, कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते राम, कोनो बइठ के मोर छाँव मा जुड़ा लेते राम। जय हिंद भारत, एकरे साथ साथ सादर। हे मितान, ओकर माली महोत्सव में प्रोग्राम होत कथे, देखे जाबो का? कते कर जी? अरे करे गा, महोत्सव होत हे वहाँ, मेला लगे हे तिहाँ, चल ना, चल ना, चल, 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 जाबो। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है, हाँ। लोक दर्शन प्रोग्राम हे कथे। अरे, ओ गुरुदेव के, भिलाई वाला के? हाँ। अरे, एक नंबर। मैं तो जात रहे हूँ जी। मैं हूँ वाला बता देता हूँ। मैं तो उही छांका पारत रहे हूँ मैं। वो छांका पारत का? हाँ जी। मोबाइल चलाते हो? मोबाइल चलाते हो? चलाते हैं। अमर श्रीवास जी का प्रोग्राम देखने के लिए 1 दबाएं। दबाएं। लोक दर्शन प्रोग्राम का गाना सुनने के लिए 2 दबाएं। दबाएं। अगर दोबारा शादी करने का ख्याल आए तो अपने बीवी का गला दबाएं।